9 10 11 की 12 नाटक के मंचन कल जा रहे हैं। कृष्ण कुमार भट्टा के लिखल नाटक है। कलकत्ता के हावड़ा मैदान के शरद चंद्र स्टेडियम में राष्ट्रीय कार्यक्रम में कल जा रहे हैं। मगध नागरिक संघ के सौजन्य से ये नाटक खेलल जा रहे हैं। एक पहला दृश्य के प्रस्तुतिकरण देखिन। बेटवा भी औसने पुतहिया भी औसने, सीखल सिखावल पोता पोतियो भी औसने। आँख खुल गेल, आँख खुल गेल, भी औसने, सीखल सिखावल पोता पोतिया भी औसने। पर के पतोहिया पर के पुतोहिया की बेटवो कचैया, टुकुर टुकुर बूढ़ावा के ताक रहल खैया, टुकुर टुकुर बूढ़ावा के सभे जे खा खा लेलक हमरा मिलत कहिया, सभे जे खा खा लेलक हमरा मिलत कहिया। बुढ़ारी के बड़ी मार्मिक चित्रण यहाँ प्रस्तुत कल जा रहे हैं। आज हमारे गांव घर के समाज के समस्या है। आँख खुल गेल नाटक के जरिए समाज के एक दर्पण दिखावे के प्रयास कृष्ण कुमार भट्टा जी कैलखिन है। ओकर सचित्र वर्णन यहाँ कल जा रहे हैं। ठीक है। सुनबो ना करे है। अरे पतिया, अरे बाप, तू सुन सुन के कान बहिर कर दे। अरे चाहिए ना पिला में बेटा। कितना जोर से भूख लगल है। 11 12 बज गए हो, मुदा अभी तक कुछ चाहिए ले ना पूछल कर है। लैया बच्ची चाहिए, लावा लावा लावा। तो हरदम बेमतलब कहाँ के याद रहो? कोई सुनते में क्या कहते हैं कि ठीक है बुढ़वा के नए है खाए पीने की। 12 बज गए हो, अभी तक ले आशा ही पड़ा रही, भूख से परान चल जाए। तो हम क्या करियो? झाड़ू बहारू पोछा छोड़ तोड़े लटका गई हो की बेटा बेटी का नाश्ता तैयार करना, स्कूल भिजवाना छोड़ तोड़े में लगा दिया तो बड़े अच्छा। ला खोको चाहिए रखने से चाय चाय कर रहा है। अरे अरे यार मेरे करे बाप। आँख खुल गेल, बाबूजी चिल्ला रहलन हन। आँख खुल गेल। हम चैया कहिए रहली हन कि हवा के धरे साथिन के चैया गिर गेले इनके पर लगा है जैसे बेटा नहीं मिला है। प्रवेश केलखिन है मंच पर। देखो बाबूजी, अगर रहना हो तो ठीक से रहो, उतरो नियर हफ्ता हफ्ती नहीं करो, चुपचाप से तो बैठे रहो। कैसे बेटा खाए ले मिले तो खाए, बूढ़ा के नहीं तो न तो भूखल पड़े रहे हो ना। ये ना परेशान बेटा कर रहलखिन है। ये नहीं तो और की। हम तोरा लगे यह पाल पोस के बाद कली हल बेटा। देखो देखो इस बुढ़वा कैसा दिल में खोला बात बोला है। देखो बाबूजी, ये जा नहीं रहना हो तो केनू अनाथ आश्रम में रहोगे, हमरा तोरे से कोई मतलब नहीं। कहले बेटा, हम ठीक है। जहाँ जाना हो वहाँ जा। एजा रहबा तो चुपचाप रहो, जखने मिलतो तखने खैला। तोरा पाल पोस पढ़ा लिखा के बड़ा यह लगी करी है कि अनाथालय में जाके रहूं। चरिया जान के हमरा ऊपर गिरल सन ऊ अब उल्टे हमरे पर तू तो छोड़े लगले। देखो तो बुढ़वा कितना झूठ बोला है, हमरा तो बदनाम करे चाहे। चलो जा घर, जा घर से हमर। बूढ़ा हो गया है अब बोले के जन को सहूर नहीं। जा निकलो हमरा। ये बुढ़ाई में कने जाम बेटा, तोरा पोतली हाल की बुढ़ारी में बैठ के खाम बुझा तो हमरा आफत समझ ले ले। बड़ी सचित्र चित्रण लग रहे हैं। नहीं पहुंचा दे तो तोरा के अनाथालय। बेटा बेटा जखने मिलता है खाइले। हाँ कने कने जाम अनाथालय बेटा। तो ठीक है चुपचाप बैठो, चलो बुढ़वा के जाए मरे दे। प्रणाम चाचा, की होलो? ये बाप अपन बेटा के बेटा पाल पोस के बड़ा कलखिन, कर्म से आहत हथिन। जे चाह दिलको वो गुस्साइल हमरे पर गिरा दिलको। भूख से असली सुना गई है। भूख दिया बोलियो तो हमरा अनाथालय भेज रहा को। बेटा एकरा इहे लगी पूछ ले आए कि हमरा अनाथ आश्रम छोड़ दिए। कौन कौन खा पी ले को बेटा बेटी सबके खिला पिला के स्कूल भेजल करो। अब हमरा भी एक को दाना नहीं मानना है बेटा, एक को दाना। इनके जलमल, इनके पढ़ल का, इनके अर्जल, इनके कमल का, इनके कहो है अब आफत हको, आफत हको, आफत हको। बेटा करो है लियो लियो, कोसैया करो है लियो लियो। इनके जलमल, इनके पढ़ल का। अगर नहीं मानते तो ओकर उपाय है, मगर तोहरा तकलीफ नहीं होते, इतना जान ला। इनके जलमल, इनके पढ़ल का, इनके अर्जल, इनके कमल का, और इनके कहे घर के आफत हियो, आफत हियो। प्रणाम प्रणाम। आज खाने से चांद उगेला, आओ बैठो। हाँ ये लाके दे कुछ खा ले पारस बाबू के। नहीं हमरा कुछ नहीं चाहिए। तो कम से कम बुतरुआ कहे लियो लियो, अब बेटबा कहे बियो बियो। हो गए ने खाने से चांद उगेला, आओ बैठो। हाँ ये लाके दे कुछ खा ले पारस बाबू के। नहीं हमरा कुछ नहीं चाहिए। तो कम से कम चाहो पीवे में। नहीं हम चाहो नहीं पीबो। का है की बात हमरा से गुस्साल का है? तू भी एक दिन बूढ़ा होनी विजय, तोरो दूगो बेटा हो। हमार दोस्त की है पारस बाबू। तो चार किस्म के फल चाव रहे हैं और बुढ़वा के एको कब चाहिए नहीं, जे देनी चाहिए वो बुढ़वा पर गिरा देनी। हमें सब पता। रोशनिया नरम नजर। अरे हाँ जी लाइटवा ठीक है आबो रे, हमरो कहलकै कैसे बतायल के भुला गेलियै। चुरू भर पानी में डूब मर मर दे, बेकार मर्द में जन्म ले लेनी है। अगर तो सोचो ही अनाथालय बाबूजी जाके रहतन तो ठीक है, हम जा ही उनका लेके। तोर बाबू के जर जमीन जायदाद घर खेत सब अनाथ आश्रम के नाम बाबू से लिखवा देबो, तोरा से ज्यादा वहाँ उनका सेवा होते। अब हमरा से ऐसन गलती नहीं होते, हमरा माफ कर देती। हाँ पारस बाबू, आज के बाद कहियो खाए पिए के कमी नहीं होत बाबूजी के, और नए कोई सेवा शुश्रूषा में कमी कमी नहीं होता, कखनो कमी नहीं होता। अब हम अपन बेटा बेटी से ज्यादा उनका सेवा भाव देबै। हमरा माफ कर देती, हमर आँख खुल गेल पारस बाबू, हमर आँख खुल गेल, आँख खुल गेल पारस बाबू, माफ कर खुल गेल। देर से सही तोहनी दोनों के आँख खुल गेल तो जो बाबूजी से माफी मांग कर हम जा ही जरी उदय बाबू जी उनकर बेटी के बरतुहारी आ रहलन है। कतनो तीरथ धाम तू कैला, पूजिला देवी देवा हो, सबसे बड़का तीरथ है भैया, माई बाबू के सेवा हो। आँख खुल गेल, माई बाबू के चरनिया में चारों धाम है, माई बाबू के चरनिया में चारों धाम है। मैया में है सीता मैया, मैया में है सीता मैया, बाबूजी में राम है, माई बाबू के चरनिया में चारों धाम है। रामायण में लिखल है, गीता में भी लिखल है, बाइबिल कुरान गुरु ग्रंथ में भी लिखल है। रामायण में लिखल है, गीता में भी लिखल है, बाइबिल कुरान गुरु ग्रंथ में भी लिखल है। माई बाबूजी के सेवा, माई बाबूजी के सेवा सबसे बड़ा काम है, माई बाबू के चरनिया में चारों धाम है, माई बाबू के चरनिया में चारों धाम है। कृष्ण कुमार भट्टा।